राखी पूर्णिमा लो हेलो तुम्हें कल तुम भाई को राखी बांधी सारी लो हेलो तुम्हें बांधी सकलो हां मोर भी सरी गई तुम्हें कल बांधी सकलो मोर भी सरी जाई छी साथ किलो हेलो चले हम जी माना आज आई कुआडे गले जी हम जमार देख करनु मो हेलो ताका सहित ना केही भी आज बता बनिलो हेलो ता ठीक अछि तुमको ना खोज खोज में जम मार पाउनु सत कहछ हालो मु पर मो भाई को आगे राखी बांधबी बोली केते सिके सज बज ए डेरी जाई छी बात किलो हाल सखी ई मत में राखी बांधी न किलो ना लो आमे ना चार जण समस्ते राखी बांधी सारलु लो तमने कोन सत कहछ हालो माने समस्त राखी बांधी सारलानी हे भगवान ए देखु न मु कोन भाबितिली मो संग मानकट मु आगो मो भाई को राखी बांधबी बोली हेले मो भाई को आड़ को जाई छी जे एबे जाय घर को फेरिनी मु कोजी कोजी पूरा व्यथा ही गलनी देखिलो हाल संग हां तमने जाऊ न मो भाई को टिके कोजी के आन देबा ता ठीक अछि लो ठीक अछि जा तम भाई आसे चंतिलो तमने कोन सत कहछ मो भाई आसी छी हालो आज से आसु मो जदी दाम जानो चकछि
ତାହେଲେ ମୋ ନାଁ ବି ଭାଗ୍ୟଶ୍ରୀ ନୁହଁ। ଆରେ ଏ ସାକ୍ଷୀ ଗୋଟେ କାମ କର, ମତେ ତମ ପଛପଟେ ଲୁଚେଇକି ରଖିଦିଅ। ଠିକ ଅଛି ଲୋ। ଆଉ ସେ ଯଦି ଆସିବ ତାକୁ ଜମାରୁ ବି କହିବନି। ଠିକ ଅଛି ନା? ତାହେଲେ ଶୀଘ୍ର ଚାଲ ଲୋ, ଚାଲ। ସେ ଯଦି ଆସିଲେ ମତେ ଦେଖିଦବ। ଆରେ ମୋ ଅପା ତ ଏଠି କୋଉଠି ମଧ୍ୟ ଦେଖା ଯାଉନାହାନ୍ତି। ସେ ଗଲେ କୁଆଡେ? ମୋ ଅପା ନା ଆଜି ମୋ ଉପରେ ଭାରି ରାଗି ଯାଇଥିବେ, କାହିଁକି ନା ମୁଁ ଆସିବାରେ ଏତେ ସମୟ କରିଦେଇଛି। ସେ ନିଶ୍ଚୟ ମୋ ଉପରେ ରାଗି ଯାଇଥିବେ। ହେଲେ ଯାଉ ନା କାହିଁକି, ଯାଇ ଦେଖେ ମୋ ଅପା କୋଉଠି। ଅପା, ଆଲୋ ଏ ଅପା, ତମେ କୋଉଠି ଅଛ? ମୁଁ ଆସିଗଲିଣି ଅପା। ଏ ଅପା, ଆଲୋ ଅପା। ए भाई काको तमे डाकुछ जे? ଆରେ ଭଉଣୀ ତମମାନେ ସବୁ ଏଠି अरे आबे एठी बुलेबा पई आसीछु। ବୁଲିବା ପାଇଁ ଆସିଛ? हां ତାହେଲେ ତ ମୋ ଅପା ବି ତମ ସହିତ ନିଶ୍ଚୟ ବୁଲିବାକୁ ଆସିଥିବ। ସେ ना ना ताको आज हमें सकाळू देखिनु। ଦେଖିନା? हां ସତ କହୁଛ? अरे सत कहूछु ना। ଆଲୋ ଏ ଭଉଣୀ, हाँ ତୁ ଦେଖିଛୁ କି ମୋ ଅପାକୁ? ना ना मोना आज सकाळ जमारे देखी मो पाखु ଭଗବାନ, ତମମାନେ ଦେଖିନା? ତାହେଲେ ମୋ ଅପା ଗଲି କୁଆଡେ? ଏ हां ସତ କହିଦେ ଯା, ଦେଖ ଚକଲେଟ କିଣିଦେବି। अरे तुमको मिछ कहले हम केमती कोनटा मिलिबो जे हम तुमको मिछ कहबो कहलोटी। ତାହେଲେ ତମମାନେ ସବୁ ହସୁଛ କଣ ପାଇଁ? अरे आज पूरा राखी पूर्णिमा निजे निजे भाई को राखी बांधছে सेठ पर खुश रे हसुछु कोन। ଆଚ୍ଛା, ହେଲେ ସେ ମୁହଁ ତ ତମରୁ ଜଣା ପଡୁନି। कोन होला? ସେ ହସ ତ ତମରୁ ଜଣା ପଡୁନି ଲୋ। ଆଉ ତମକୁ କଣ ଜଣା ପଡୁଛି ତାହେଲେ କହୁନ। ତମ ଚାରି ଭଉଣୀ ମୋର ଏତେ ଜଣା ପଡୁଛି ଯେ ତମେ ଚାରି ଭଉଣୀ ମିଶିକି ମୋ ଅପାକୁ ଏଠି କୋଉଠି ଛୁପି ରଖିଛ। ଆଚ୍ଛା ହଁ, ଆମ କଥା ବିଶ୍ୱାସ ହେଲାନି ନାହିଁ ନିଜେ ଖୋଜି ନଉନ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି, ମୋ ରାସ୍ତା ଦିଅ, ମୋ ଅପାକୁ ନିଜେ ଖୋଜେ। तार ठीक अछि तुम निजे खोजी निया ଠିକ ଅଛି ଲୋ ତାହେଲେ। ଆଲୋ ଏ ଅପା, କଣ ପାଇଁ ଏମିତି ଲୁଚିଛ? ଏ ଭାଇ ମୋ ହାତ ଛାଡ। କାହିଁକି ଅପା? ଛାଡ କହୁଛି ନା। ଜମାରୁ ଛାଡ଼ିବିନି। ଛାଡ। ଏ ତୁ ଏତେ ସମୟ କୋଉଠି ରହିଥିଲୁ? ଏ ଅପା, ମୁଁ ସେ ବଣାକୁ ଶିକାର ପାଇଁ ଯାଇଥିଲି, ଫେରିବାର ସମୟ ହେଇଯାଇଛି। ଠିକ ଅଛି, ତୁ ଯୋଉଠିକୁ ଯାଇଥିଲୁ ସେଇଠିକୁ ଚାଲି ଯା। ଅପା, କଣ ପାଇଁ ସେମିତି କହୁଛ? କଣ ପାଇଁ ସେମିତି କହୁଛି? ଆଜି କଣ କହୁଥିଲୁ ତତେ ଜଣା ନାହିଁ? ଆଜି ହେଉଛି ରାକ୍ଷୀ ପୂର୍ଣ୍ଣିମା। ଆଉ ମୁଁ କଣ ଭାବିଛି ଜାଣିଛୁ? ମୁଁ ଭାବିଥିଲି ମୋ ସାଙ୍ଗମାନଙ୍କଠୁ ମୁଁ ଆଗ ମୋ ଭାଇକୁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବି ବୋଲି। ହେଲେ ତୁ ଏତେ ସମୟ କରିଦେଇଛୁ ଯେ ମୋ ସାଙ୍ଗମାନେ ସମସ୍ତେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ସାରିଲେଣି, ଆଉ ମୁଁ ଏବେ ଯାଏ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିନି। ଏ ଅପା, ମୋର ଭୁଲି ଯାଇଛି, ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ। ଜମାର ବି ନୁହଁ। ଏ ଭାଇ, ମୁଁ ତତେ ଆଜି ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବିନି, ତୁ ଏଠୁ ଚାଲି ଯା। ଅପା, ସେମିତି କୁହ ନା, ମୁଁ ପୁରା ତୋର ଛୋଟ ଭାଇ, ତମେ ବଡ ହେଇକି ମୋତେ କ୍ଷମା କରିବନି। ଜମାର ବି ନୁହଁ। ଭାଇ, ତୁ କେତେ ସମୟ କହିଲୁ ତୁ ସେଇଟା କଣ ଜଣା ନାହିଁ ତତେ? ତୁ ଏଠୁ ଚାଲି ଯା, ମୁଁ ତତେ ଆଜି ଜମାରୁ ବି ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବିନି, ଯା। ଅପା, ଏ ଅପା, ସେମିତି କୁହ ନା ଲୋ। ଅପା, हो तुही मो सुना भोणे गेला भोणे
କାହିଁକି ମନ କରିଛୁ ନା ତୁ ହିଁ ମୋ ସୁନା ଭଉଣୀ ଗେଲ ଭଉଣୀ କାହିଁକି ମନ କରିଛୁ ନା ମୁଁ ତୋର ସୁନା ଭାଇନା ମୁଁ ତୋର ସୁନା ଭାଇନା ଏ ଉପା ତୁହି ମୋ ସୁନା ଭଉଣୀ ଗେଲ ଭଉଣୀ କାହିଁକି ମନ କରିଛୁ ନା ତୁହି ମୋ ସୁନା ଭଉଣୀ ଗେଲ ଭଉଣୀ କାହିଁକି ମନ କରିଛୁ ନା ମୁଁ ତୋର ସୁନା ଭାଇନା ମୁଁ ତୋର ସୁନା ଭାଇନା ମୁଁ ତୋର ସୁନା ଭାଇନା ମୁଁ ତୋର ସୁନା ଭାଇନା ভাঙিছিলে মু গড়াই দেবি চিন্তা করো না কে দুঃখ দেলা কে গালি করা লুয়া ধরা না অভিমান আউ করো না তোর সুনা ভাইনা অভিমান আউ করো না তোর সুনা ভাইনা আলো আপা কচ্ছাতের মধ্যে ক্ষমা করবনি আপা অপা আই তুহি মোর একা বলি ভৌণী এমিতি তোর দুঃখ দেখি মু বঞ্চিবি কেমিতি তোর দুঃখ দেখি মু বঞ্চিবি কেমিতি কথা দেলে বচিথিবা যায় তো লুহ পচি দেবি রাখি তোর রহিথিব জীবনে সাথী রাখি তোর রহিথিব জীবনে সাথী তুই তো মোর সাত সপন পিলাদিন সাথী তো হাত ধরি বড়িছি মুই বঞ্চিবি কেমিতি অভিমান আউ কর না তোর সুনা ভাইনা অভিমান আউ কর না তোর সুনা ভাইনা অপা আলো আপা সতের মধ্যে ক্ষমা করিবনি আপা এ আপা सुरेंद्र বাপা अरे बा भाग्यश्री उठरे माँ उठ मो आशीर्वाद तो सदा सर्वदा तुम मानक मुंड उपरे श्री माँ हेले माँ भाग्यश्री आज भली दिन रे भाई भौणी कौन पाई झगड़ा करुछ बापा सेटा ताको पचारुन मते काहे पचारुछ सुरेंद्र कौन पाई तो अपा सहित तू झगड़ा करुछ বাপা উঠিছে বনাও শিকার পাজে থিলি ফেরিবার সময় গলে বলে বাপা মোপর কেতে রাগি রাখি বাঁধবার মনা করছন্তি আপা काहे रागिबेनी अरे माँ बापा मु कोन भाबिथिली जानिछ कौन रे माँ मो संग मानकठु मु आग मो भाई को राखी बांधिबी बोली भाबिथिली हेले ए एते समय कर दैछि जे मो संग माने समस्त राखी बांधि सारलेनी आ मु एबे जाय राखी बांधिनी बुझी गली रे माँ बुझी गली
तामाने तू तो सांग मानक सहित जिद्दी करथिलु जे प्रथमे तुम मानक आगठू मो भाई हाथ रे राखी बांधिबी बोली किंतु ता पूर्वरु तो सांग माने तांको भाई हाथ रे राखी बांधि देले बोली आज तो भाई ऊपर एते राग रुषा अभिमान करूछु काहे की रागिबिनी मते केमती लागिछ तमे कोन जानिछ बापा ताको कहि दियो मु आज जमार भी राखी बांधिबिनी नहीं रे माँ तू सेमिति कहना रे माँ आज होची से पवित्र दिन आज होची से भाई भौणी बंधन दिन सुरेंद्र बापा तो पत तो ऊपर भारी रागी जाइछि रे धन बापा उपा मो पिछले रागी से तुम कथा निश्चय शुणवे तुम बापा को बुझे दियो ना से मो हाथ शीघ्र राखी बांध देव मु बुझे देबी हाँ बापा ठीक अछि रे धन तू जमारू भी चिंता करनी मु आज तो बापा को बुझे देउछि ठीक अच्छे बापा भाग्यश्री हे माँ मो सुना नाखी झीटा परा मो गेला झीटा परा सतरे कौन तू मो कथा मानिमुनी अरे माँ तुम मान राग रुषा अभिमान रे मो हृदयटा तरली जाई रे माँ मो हृदयटा कांदी उठी तुम्हें जेते बेले माँ छंडे हो गल केते आदर सहित मु निज हाथ रे तुम मानक मार ममता बापार स्नेह दे लालन पालन करिछि हेले ए राग रुषा अभिमान रे मो हृदय कांदी उठे रे माँ कांदी उठे भाग्यश्री मानी जा धन मो सुना बदन छाड़ा अभिमान बोल मोर मान अरे मोरंकर तन तुम्हें मोर हीरा मो नयन तारा तुम्हें दुहे मो जीवन धन रे तुम्हें दुहे मो जीवन ए माँ मानी जा धन मो सुना बदन छाड़ा विमान बोल मोर मान अरे मोर करतन तुम्हें मोर हीरा मोर नयन तारा मो जीवन धन रे तुम्हें दुहे मो जीवन मानी जा धन मानी जा मोर पुणी धन गलार धन तो बिना धन तो बिना शून्य है जीवन रंगुणी धन तुम्हें दुहे मोरा आलोक अंधार तुम बिना शून्य जीवन मोर मोर सुना धन मोर हीरा मन मो जीवन धन रे तुम्हें मो जीवन ए भाई आज दिन पाई तो क्षमा कर देछि आउ दिन जदी एमिति भूल करछु ताले सत कहछि भाई आगो कहौ तो जमार भी राखी बांधिबिनी हे प्रभु जगतर नाथ जगन्नाथ तुमको मोर कोटि कोटि प्रणाम प्रभु खुशी खुशी राखी सदा सर्वदा जीवन थिबा जाए भाई भौणी निबिड़ संपर्क एमिति ही रही थाउ प्रभु भाई भौणी निबिड़ संपर्क एमिति ही रही थाउ अरे माँ समय गड़ी जाउची तो भाई तो हाथ राखी बांधि हेबा भारी व्याकुल होउची ठीक अछि बापा
ଆଲେ ଏ ସାଙ୍ଗମାନେ ଆଲୋ ତମେ ମାନେ ତ ସମସ୍ତେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ସାରିଲଣି ମୁଁ ତ ଏବେ ଯାଇ ମୋ ଭାଇକୁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ନଥିଲି ଆଲୋ ତମାନେ ଯାଅ ମତେ ସେଇ ନଈ କୂଳରେ ଅପେକ୍ଷା କରି ରହିବ ଠିକ ଅଛି ଲୋ। ମୁଁ ମୋ ଭାଇକୁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧି ସାରି ତମାନଙ୍କ ପାଖକୁ ଶୀଘ୍ର ଫେରି ଆସିବି ଆଲୋ ହଁ ତାହେଲେ ଯାଉଲେ ସଖୀ ମାନେ ଠିକ ଅଛି ଲୋ। ଭଲରେ ଯିବ ହଁ ଏ ଦେଖ ମୁଁ ତୋ ପାଇଁ କେତେ ସୁନ୍ଦର ରାକ୍ଷୀଟେ ଆଣିଛି ଏଥର ମୁଁ ତତେ ଖୁସି ଖୁସିରେ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିଦେବି ବାପା ମୁଁ ରାକ୍ଷୀ ବାନ୍ଧିବି ମୋ ଭାଇକୁ